धमतरी नगरीय क्षेत्र म छत्तीसगढ़ सरकार के आदेशानुसार विगत 1 नवंबर ले धान खरीदी शुरू हो गए हे। नगरी ब्लॉक म कुल 20 धान उपार्जन केंद्र मन म सुव्यवस्थित ढंग ले किसान मन के धान खरीदी ह जारी हे। धान खरीदी के साथ ही बिचौलिया मन म कड़ा नजर रखे अउ अवैध धान परिवहन अउ खरीदी म नकेल कसे बर स्थानीय प्रशासन सचेत हे। क्षेत्र म प्रशासन के कई टीम सक्रिय हे, जेन ह लगातार खरीदी केंद्र मन के निरीक्षण करत हे। साथ म उड़ीसा अउ छत्तीसगढ़ के सीमावर्ती क्षेत्र बोराई समेत अनेक स्थान मन म जांच बर नाका म प्रशासन अलर्ट मोड म हे, ताकि धान के अवैध परिवहन मन ल रोके जा सकय। नगरी एसडीएम गीता रायस्त ह लगातार उपार्जन केंद्र मन के निरीक्षण कर व्यवस्था के जायजा लेवत हे, ताकि किसान मन ल अपन उपज बेचे बर कोई परेशानी झन होवय। जो हमारा 1 नवंबर से धान खरीदी अभी शुरू हो चुकी है, इसके लिए हमारे पूरे नगरीय अनुभाग में चार चेक पोस्ट बनाए गए हैं। इसमें हमारे मंडी विभाग, वन विभाग, राजस्व विभाग और पुलिस विभाग की संयुक्त टीम 24 घंटे तैनात है। तो एक तो हमारा अंतर्राज्यीय सीमा पर है बोरई में, जो उड़ीसा के धान पर निगरानी रखता है, अंतर जिला सीमा पर भी है, साथ में अवैध धान के परिवहन को भी रोकने के लिए जिले के अंदर भी हमारे चेक पोस्ट बने हुए हैं।